धम्मध्वजाची वंदना असते जनगणमन. तद्वतच आपल्या पंचशील धम्मध्वजाची सुद्धा एक वंदना आहे. ती वंदना आपण सर्वजण घेत आहोत. शांत चित्तानं आपल्या शांततेचं सहकार्य करायचं आहे. संगात काय संगी रसता दिनो केसमसुई अखिन नीलठाने रसियो नीलवनानि चरंती अनंतकाल बुदके वज्र संगात काय संगी रसता दिनो छबितो चबखिनं पितठाने रसियो पीतवन्नानि चरन्ति अनन्तकाल बुदके वज्र संगात कायस्स अंगिरसकादिनो मत्सलोहित अखिनं रक्तठाने रस्यो रक्तवर्णानि चरन्ति अनन्तकाल बुदके वज्र संगात कायस्स अंगिरसतादिनो अट्ठदन्ते अखिनं सेतठाने रस्यो सेतवर्णानि चरन्ति अनन्तकाल बुदके वज्र संगात कायस्स अंगिरसतादिनो तेसं शरीररत्नं नानाठाने रस्यो प्रभस्सरानि चरन्ति अनन्तकाल बुदके वज्र संगात कायस्स अंगिरसतादिनो एवं सब्बनं रस्सी विचरन्ति दिशे दिशं कणन्त थोउदच अमन्तवं मनोहरं काया वाचा चित्तेन अंगिरस नामं साधु साधु साधु. पंचशील धम्मध्वजाचा पंचशील धम्मध्वजाचा पंचशील धम्मध्वजाचा बोध धम्माचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा. नमो बुद्धाय. जय सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि अहं वन्दामि सर्वदा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्न सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरीश धम्मसारथि सत्था देव मनुष्यानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि स्वाखातो भगवता धम्मो सोपनायिको पच्यतं वेदितव्यो विन्युहिति धम्मं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीजिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अट्ठपुरुषपुग्गला ये स भगवतो सावक संघो आहुनीयो पाहुनीयो दक्षिणीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसारथि संघं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि
वन्नगन्ध गुणोपेतं येतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद सर्व पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मैतेन लभामि मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं कायो तथा याति विनाशभाव घनसारपदितेन दीपेन तमधन् तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुधं बुद्धधम्मां च सङ्घं सुगतः धातु अधातु गभ्रे लङ्काय जम्बुदीपे दश गुरुवरे नागलोके च धूपे सभ्ये बुध सविं सकल दश दिशे केशलोमादि धातु वन्दे सभ्येऽपि बुद्धं दश बल बोधि चैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सभं सब्बठानेषु प्रतिष्ठितं शारीरिक धातु बुद्धरूपं सकलं सदा यस्समूल्ये निशिन्नो वसब्बारि विजयं अकापत्तो सब्बयुतं सत् वन्दे तं बोधिपादपं इमे ये ते महाबोधि लोकनाथेन पूजित अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते इमाय धम्मानुधम्मपटि बुद्धं पूजे मे इमाय धम्मानुधम्मपटिपतिया धम्मं पूजे मे इमाय धम्मानुधम्मपटि संघं पूजे मे आधाय माय पटिपतिया जाति जरा मरणं महापरिमोचसा इमिना पुण्यकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो यावनिब्बानपत्तिया देवो वसतु कालेन सस सम्पत्ति हेतु च भीतो भवन्तु लोको च राजा भवतु धम्मिको करणीयमत कुशलेन यन्तं सन्तं पदं अभिसमे च सक्को वुजूत सुजूत सुवचो च समुदो अनतिमानी सन्तोषको च सुभरोच अपकिच्चोच सल्लहुकौति सन्तीन्द्रियो च निपकोच अपगभ्भो कुलेषु अननुगिद्धो न च खुद्धं समाचरे किं येन विඤ्ञो परे उपवदेयो सुखिनो वा खेमिनो हुवन् सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो परन्निको वेत् ज्ञातिमान्यात कथञ्चिनं किञ्चि व्यारोसनापटिगसै न्यायमान्य सदुःखमिच्छय्य मातायता नियं पुत्र आयुषा एकपुत्रमनुरक्षे एवं सर्वभूतेषु मानसं भावये मेतं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं ऊर्ध्वं अधो च तिर्यं असंबाधं अवीरं असपतं तिष्ठं चरन् शयानो वा यावत् स विगतमिद्धो एतं सतिं अदिठ्येय ब्रह्ममेतं विहारं इदमाहो दिष्टिं चानुपगमशीलवादर्शनेन कामेषु विनयगे धन्न हि जातु गब्बसेयं पुनरेतीति एतेन सच्चवज्जेन सोथिते एतेन सच्चवज्जे सब्बभय्य सब्बरोगो विनश्यतु एतेन सच्चवज्जे हे जय मंगलंती मनसाधु साधु साधु बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं